कची ए बबुआ तार न 10 न जोड़ के गोड़े लागत हमारा भी फोन मत करो कनी के फोन नहीं खेलागत ठीक बा रखो हम आइल बिन खेत में इहो देवर जन बाबा नु मेहरानू के फोन नहीं खेलागत तो फोन आई रहता रह हमारा काम बा 24 घंटा देखो सुबह उठ के ऐसे गोतनी घास गढ़नी कर करके दे देते तब बुझाता कि मिस्टेट के बेटी बन तड़ी जा हम सोचते नहीं कि चल 2 पंजा लेके चलन तो शाम के गवतिये करे कटा जी तो हरियर हरियर बा घसियों में काम आ जाता गवतियों में काम आ जाता मगर इन तनी जानी के का एक बोझा कैसे काट ले तनी तीनों बैठा रहता घर में दोनों अपन में बतियावत रहता ई नहीं बुझात कि हाँ बड़ गोतनी बानी होने बाहरी करके आवत नहीं तो घर में हुए के आई तो ना काम करे दी तनी रेस्ट करवाई थक थक के जा तनी काम धाम करत तनी चली तनी पनिया पी ली तब ओकरा बाद में काटम बाप रे बा देखो हो कह के आइल हनी के लइका से खाना भेजबे खाना नहीं किसान भेजबैले 12 बज गइल बिना मुंह धोवेले बोले हम आके खेत में काटत तई लइका बुझाता इनकर दूध के धोवल बावन मरद के तो दिन भर फोन पे ले ही रह तड़ी जा हम ना घर के बहरी के काम करब ना तो एगो ना होई बताओ गोल बड़ी ओनिया एकदम शासन में हई काम करत तनी अब अइए ना तो वो में हमरे के खिसियात रहेली काजनी कभी कोइली है धान कटावे बुझाता कि उहे दुनिया में काम करे वाले बाड़ी एगो काम कर देवे नु तो गांव जनावे लगेली कि हम हई काम कैले बानी हमर कल का तो लौकबे ना कर लो उनका के जा तनी खाना बना के बनू खाना बना के रख देतनी और इहन तो दे देतनी परोसा खा ली ना एकदम दीदी कहो का करता है जी अरे नो बच्चा हो गई ना तो वहां आनी ना तुरंत मारे बड़ा बड़ा बोले लागनी तो का काम बाटे उनका उहे नु काम बाटे बड़ा बड़ा बोले के करिहन एगो गईहन 10 गो हां ये चीदिया ना देखनी जानी होनिया हमार शिकायत करे लगनी कि हमार पतोहिया ना घर का काम ना करली हमार गोतनिया ना काम ना करली सन इहे जी में इहे काम रहेला खाली अरे धान का काटे जातड़ी बताओ 3 दिन में आदमी कितना धान काट के गिरा देले रही तो हम घरवा से ना निकली ना उहे से हाँ। तो मुहो कम करत लेकिन का मतलब बाटे हमरा घरवा से निकलला हमनी कहीं के निकल जी दीदी हमनी के घर के खाए के मिले ता ना का जी बताई रो रे हमनी खाई जे चुपचाप बताओ घर के काम का कम बाटे हाँ, कि हम इतना बाहर काम धंधा काम पूरा कर करी। दे के और याद देते हैं तब आवे नहीं ना तो 4 गो बात जरूर सुना मिली अच्छा ये पी लेलुआ बना चाहिए गरम कइले रहनी ना पियलुआ पी के आई नहीं हजी कपियम ना बताई ना तो जैसे और दुबराई बने और तब पेलिया मांझ के रख दिया ना तो अइहन ओने से मोटा पोता कहिन कि हमरा के ना मिलल है जाता नहीं बाटे ठीक है कहता नहीं ठीक बजाई हम आवता नहीं छोड़ा उनका फेरा में के रहता को हां जी ठीक है अपन कहता अपन नहीं काम में लगा रहा हाँ जी चली अहिया लगा 4 गो बात लगता हमनी के सुनन के छटको हाई कमा कर दे जा ए मझिलो हाई कमा कर दे जा हमनी के काम कर जी जितना उतना काम कर देते ना उतना बेसी कर देते तो हो ना करती जा चले तनी हेतना दिन चल गई धान अभी चलैले बैसन कि नहीं खिसन चलैले दीदी ए दीदी कहाँ भाई जेरे आई ना 4 गो तिरौरा में ठिलिया में हेर देती अरे हाँ वो बहुत काटत रहला हो हाँ, चलो ना कल घाम में बैठ के ठीक कर है जा चली हेर देते ना तो वहाँ के आई बैठे धान में उफर ना पारो पसार के गोइली बुझाता कि मलकाइन भइल बाड़ी कुल काम कोनो काम होखेला न हो बुझाता कि हाथ गोड़ उनकर कामे ना करे जैसे कोनो काम बता देवेली करे के देखिए हम कैन बराबर करती है ना तो कि यानी आइम के न्यूज़ से हमारे 4 गो बात सुना लगम तो उनके खाली ढीले हेरे के बारे यार कुछ तो उनके कामे नहीं खे जायदा ना के सुने जाता एक कान से सुने के बाद दूसरा कान से उड़ा देवे के बाद कहते निकाल ठीक बाटे के उनकर बात में लेके चलता ए दीदी रे हम कितना लिख भइसन जी अरे बहुत न हो गइल बा का करबू इतने कामे बाटे नु ई घर में कि जैसे से बियाह करके आइल बा नो सुख शांति हमर सब अथी हो गई बाटे कितना मोटाई रही हमर तो रॉक भइसन हो गइल बानी
तो का करी हो अब करबू 10 गो काम खाए के मिलबे ना करी समय पर टाइम पे मिलबे ना करी हाय दादा बतावे रे तना घाम हेने आ गइल बा कनी के बुझाइल कि धानवा तनी हेनिया कर दी बैठ के ही कनी जानी के देख कारे तू निका पर मैंने ना बुझाला कि तनी हेनिया धानवा कर दी अरे रउआ बसार के गईनी है त रउआ सोची टाइम पे आ जाए के चाहिए ना कि हाँ चलावे के बाद हमनी के चलावली तरह और नाम होई कि हम चला के या सब तहर दादा ही हमका खेतवा में करे खातिर बड़ी फुटुर फुटुर बोला तड़ू हमनी के बोलता ही बानी तो करता हूँ बानी होता ना ठीक बाटे घर वाला कमवा करके देखे ना तो छितरा जाइबे के हाली में हम घरवा के काम कइले बाई तू ही आ जाइल बड़ू तो काम करत तड़ू त काहे ना करी ना इ त लागता कि धनवा नहीं खिसन चलैले उसरे कौना काम बाटे धानवा चलैला के हमनी के धान चला के रख के बिना चलैले तू के चाउरे आजी कुटा के खा लेबू सने का जी हमनी के मर्दने का सरकमा तरौरा ऐसन बात बोले नी तूनी के कोनो पढ़ाई पढ़ के काहे बत उड़सन रे एक मुंह 4 गो बात बोलत उसन हमनी के पढ़ाई पढ़े के अब देखत नहीं खे आदमी के जीवा जोन आगे वाला पढ़ाइया पढ़ ले तो पीछे सामान्यों के तो पढ़े के पड़ी ना हां नहीं तो ठीक कर तोहार 2 दिन से बड़ी जबान चलत हम मुंहे देखत नहीं काल ऐसे पिटोर लाइनी पीटे खातिर ना त ना पिटला चल गेल मुंह चमका के नीचे काहे रउआ लावे के हाथ गोड़ हो जाला पीटे के ना हाथ गोड़ होखेला जे रउआ हमरे हमेशा बोलत शुरू से काम करता उहे जिंदगी भर काम करत रही मतलब हमनी के जीवा काम करे ना बाहर के रौरा करी हमनी के घर में के करते बनी जाता अब के तरह हमनी कर के रखे के सोचनी कि सब घर हो कदसन बाहर हो कदसन दोनों कमावा ना हम ना सोचम ठीक बा जब ई तूनी के उठुबा न त काम बाटेला सन एगो जसन गोबर रोज पथिया सन आ एगो रोज धान सुनी रउआ के एगो बात कह दतनी बाहरी के काम राउर बाटे घर के हमनी के मिल के कई लेवल जाई हां नहीं हाय घर के काम ना है त कहां के हरे 4 गो आदमी बटोरी गांव में घरवा हां तो रौरा ना पसा के गई है हमनी के पास नहीं तब ना हमनी के अपन लड़ती जा कुछ करती जा हमनी के उहे जीवा वट कर देवल जाई त ओकर नामे नहीं खे हां जाके कहम के हम पसार ले हैं फलाना आदमी से ठीक है बाटे देख केवन गांव वाला आई केवन आई हसन ये जीवा मार के बढ़नी से मांगे फाड़ दे हम अभी जानत नहीं खीता आज जन हमर दुआरी गांव से ज्यादा पहलवान हो गइल बड़ी का तो हमनी गांव के का बतिया कहि हसन घरवा के बताइन तन किसे तो के का अपन पहले घरवा के निहार हसन तब हमनी घरवा के निहारी हसन जाना तो वसन कि तू कैसन हड़ी का जानत हसन अपन घरवा के लेके सन देखते तूनी के जवान दोनों गुपचुप करत अड़ू सन तूनियो में ऐसे है होई तूनी के देखियो सन हां चुपी हमनी में कबो ना होई रे ये सम्मान आइबे सही में आदमी कहेलन कि सास कतनो भी बाउर होखस नु तो ओकरा के आदमी उद बसबे करी अच्छा तो मतलब रउआ हमनी के सास बानी का कि इतना शासन चलावतानी सास से बेसी ना काम करतई रे सास से तूनी के त सास रहती नु त झाड़ू झाड़ू मार के तूनी के लक्षण उतार दे। मतलब हमनी के हाथ गोड़ तो हाइए नहीं खे कि केहू हमरा के मारी हम छोड़ दे अच्छा एकरा मतलब तू मरबी बात के मतलब कहता नहीं रउआ कह देनी तो हमहू कह देनी ठीक बात कह दे अभी हम तोरा के ऐसे कर देम त तू हमरा के कहिए देबी ए दीदी हई रौरा पे कैसे दीदी बड़की दीदी हाथ छोड़ देनी है दादा हमारा पर छोड़ रहती धक्का हाथ मुंह में उड़ देती छोड़े के कोई कहनी हां ई का कहले ये पहिले कि हमार हाथ बा माने हम बड़ गोतनी हई ऐसे कहिए दिन त का हो गइल अब करबे करम बार बार तूनी के देखसन हई देख ल ये दादा हम तो का हम कहीं घर में मेरा रहल मुश्किल आज फोन लगा के मरद के कहतानी बताई के गई है ना इनका छुआ लम बता दे आज ऐसे छू देनी अक्का लाठी से मार दे तो कौन हाल होई ए दादा दम यहाँ के दीदी के बहुत आदत खराब बाटे एक नंबर के नैहरे के ही या खेला त का करबू हो इ नैहरवन भोजैया से यही से ना रहेला एकरा पटरी ठीक बाटे हमनी के तीज आवेला त ओकर भोजी कबो एजगे आवेला कबो ओकर भाई लेके आवेला सन कबो ना लेके आवेला सन रहनी ओइसन बाटे जायदा आज देखनी हां एक दिन देखला 2 दिन देखला तीसरा में तो भाई अपन रंग रूप हम दिखाइए दे हम उनका के कहतानी ना खइहा ना रहिहन धक्का हाथे तोड़ देती जानते नहीं की ए दीदी आपके लिए लेकिन सोच यदि चली गई छी हमनी के ना त फिन झाड़ू लेके हाँ यहाँ बर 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 करे दिमाग के दही बनैले रहली सुबेरे से उठली तखनी से चलो वीडियो तन के ले चली बांध दो दिन त हुआ है ना तो कह कि कल पर बर्तन बाटे माने धोत नहीं फिसन जी नमस्कार प्रणाम मैं खुशबू सिंह नमस्कार प्रणाम हम पूजा वर्मा नमस्ते प्रणाम हम बनी पुष्पा सिंह देखा नहीं है जा जरा भी हमने वीडियो बनानी है जा वीडियो बना के मकसद रहे हमने के हकीकत वीडियो बनानी है जा कैसे कि घर में 3 गो गोतनी रही जा तो कोनो भी गोतनी जौन बड़ रहेली तो बाहर के काम करेली तो छोड़ जानी के घर में करे के चाहिए जैसे दोनों अपन में गुपचुप करत रह जाए वैसे ना करे के चाहिए घर के भी काम ना छोड़ देवे के चाहिए कैसे कि जब गोतनी बाड़ी बड़ तो बाहर के काम को क्या होता है तो घर के काम ना करे के चाहिए लेकिन जन करवावत रह जा तो ऐसा वीडियो में हमने के बताई नहीं है जा कैसे ना करे के चाहिए चलिए एक साथ लेते हैं जब अगला वीडियो में फिर से
मिलल जाई। यदि वीडियो अच्छा लगल तो दिल से लाइक करम, शेयर करम, कमेंट करम। यदि हमनी के चैनल पर नया आकन तो प्लीज हमनी के चैनल हट एचआर भोजपुरिया करके दिल से सब्सक्राइब करम, ताकि सबसे पहले हमनी के वीडियो रउरा पहुंची। लास्ट में हमनी के चैनल पर हमेशा जरूरी देखत रहिए एचआर भोजपुरी।